ये हमनी का ऐसा समाज हो, कुछ ज्ञान को बात मिलेला और कुछ मनोरंजन वाली बात भी मिलेला भैया। तन की भर प्रसंग का झलक देके और ओकरा बाद जरूर सबके गीत संगीत के दुनिया में हमनी के ले चलते हैं। हां जी पैसा लेवे ऐसे कैसे प्रसंग ओ समय कबा जौना बेरा लक्ष्मण जी मेघनाद के वध कर दिले बनी और भुजा कट के सुलोचना के आंगन में जाके गिरल बा। मुड़ी लिया के भगवान के धल गई। भगवान ओकरा के अस्थिर जगह रखे के कहनी जे मुड़ी के बहुत व्यवस्था से रखल जाओ, बाद में कर काम परी बुझाता। हां जी अरे बिनु प्रयास हनुमान उठाए, लंका द्वार राख पुनियाए। मेघनाद के शरीर जौन में मुड़ी ना रहे, बाह कट के आंगन में गिर गए रहे। शरीरवा को उठा के हनुमान जी ले जाके लंका के गेट पर धई ले जे ले लो तो ले लो तो खाती है इनका के जौन मन करी तौन करी जा तो खाती है ओ खाती धरा गई। अब सो सुनहु भुजाते ही केरी, खग जिम गई लंकेश्वर प्रेरी। जाके सुलोचना के आंगन में गिरता। सुलोचना सखियन के साथ में बैठल बड़ी। बाई जब गिरल तो सखी लोग देखते तो बुझाते जी आज भयंकर युद्ध भइल बा। सखी लोग आपस में कहते जी आज बुझाते जी भयंकर युद्ध भइल बा। अखंड के खंड भइल लौकता। बाही आंगन में ले आई गिरता। सुलोचना जब देखली तो दिल उनकर धड़के लागल। कहली जे हमरो स्वामी लड़ाई के मैदान में गइल बड़े, मरई है तो ना, लेकिन विधाता के गति के जाने ना। यही से कहल जाए हरि इच्छा बलियसी, भगवान के इच्छा है तो उहे बलवान हो, जो चाहिए उहे होई, बाकी कुछ होई। सुलोचना जब अपना ओ बाह के देखली हा तो उनका समझे में देर ना लगल, जान गेली जे हमारे स्वामी के बाह हो, हमारे पति देव के बाह हो। विलाप करे लगली कि अरे अंगनवा में गिरल रे कोई बा, अरे सजनवा के होए रे दाई बा, बहिया गिरल अरे अंगनवा में सजनवा के होए रे। मन में सुलोचना के हो गई हो ना हो, हमारा स्वामी के ही भुजा हो, लेकिन फिर भी उनका मन में विश्वास ऐसे नहीं खे हो कि उनकर महिमा जानत रहली, उनकर प्रभाव जानत रहली कि नींद नारी भोजन परिहरई 12 वर्ष तास कर्म रही, जे 12 वर्ष तक सूती ना नारी के पास ना जाई, धागा ना हिले, भोजन छोड़ दी 12 वर्ष तक, उहे हमारे स्वामी के मारी। बाकी केहू के हाथ से हमारे स्वामी मरई है ना। तब मन में विश्वास होत नहीं खे, ऐसे पूछा तरीका अरे पिया हो, अरे पिया हो, वही बहिए से अरे पिया हो के कटले बा बहिया दहिया घहिया कइले बा। तनी तनी खाड़ भइल करे ही में ऐसे जे तनी ओसे प्रसंग और निक लागे। अरे पिया हो के कटले बा बहिया दहिया घहिया कइले बा। पिया हो के कटले बा बहिया दहिया घहिया कइले बा। कहली कि हे स्वामी, हे पति देव,
तोहर दशा कई तके कई अरे पिया जब तू करत गारा जनवा हो रहल ना पिया जब तू करत गारा जनवा हो रहल ना तो नैया अरे नैया सुनत हिले सुन वहिया दहिया भैया कइले बा सुना पहले सुना वहिया दहिया भैया कइले बा देखत मन ही नहीं आवत ते ही तासु प्रभाव सुना पहले ही उनकर महिमा उनकर प्रभाव जानत रहली जे नींद नारी भोजन छोड़ दी उहे हमरा स्वामी के मारी बाकी केहू के हाथ से मरई है ना जो तना त्याग ले के खड़ी दिहल लो कली जे बताओ हम पतिव्रता नारी हई तहरा बतावे के परी जे आखिर तोहारी बाह कटलस के तहरा के दुर्दशा में के पहुंचौले बा अरे खड़ी देत पानी लिख के सहिया कई दना खड़ी देत पानी लिख के सहिया कई द काहे ऐसे जे कोनो वीर तहरा पाँव के धूर के बराबर भी ना रहले अरे कोनो वीर नहीं पाँव के पनहिया देहिया भैया कोनो वीर नहीं पाँव के पनहिया देहिया भैया कइले बा जब उनका हाथ में खड़िया दिहल गई तो हाथ लगल लक्ष्मण जी के महिमा के बखान करे लागल का बखान करे लागल हरिंदर जी अरे नींद नारी भोजन सतकोटि तजत तासु महिमा यति छोटी कटल का बहिया लिखे लगल लक्ष्मण जी के गाथा लिखे लगल जे अरे मोटा हेडिंग नारी ए सुलोचना के हमर बाह कटले बा के हमर मुड़ी काट देले बा हां ई सुन लो सुनो आराम से बैठी लक्ष्मण जी के कीर्ति लिखे लागल कटल बाह जे नींद नारी भोजन 1-2 बरिस 12 बरिस ना 100 करोड़ बरस तक ले यदि त्याग दिए छोड़ दिए तब उनकर महिमा बहुत छोट बा तब फर्क पड़े वाला नहीं काहे तब का काहे कि अक्षय अखंड उनकर कबे क्षय ना होला उनकर नाश ना होला ना ना अक्षय अखंड अलक्षय विनाशी अयमित प्रभाव घट घट के बासी कले जो अनंत हमें महानंता उहे 3 रूप लेके जन्म देले पालन करेले संहार करेले उनकर महिमा परंपार बा उहे हमारी दशा कइले बा घाई कर दिया सुलोचना जान गईली जे हमर स्वामी के सचमुच केहू न केहू वीर मार देले बा कटल बाह लेके अपना ससुर रावण के पहुंचे तारी अब विलाप कर तरीका कि अरे कहीं उजारो हो मंगिया अरे भईनी अनाथवा कहेली सुलोचना हो जोड़ी के अपना स्वामी के भुजा के बाबू पालकी में सजा के अपना ससुर जी के पहुंचल बड़ी जाके कहली जे हे मदद करी रावण महाराज आज हमार दुनिया उजड़ गई आज हम अनाथ हो गई आज से ई हमारा खाती संसार व्यर्थ हो गई अरे कहीं उजार मंगिया भैया नाथवा
कहेली सुलोचना हो जोड़ी के तै में पखाउच का बाज होई कि अरे भईनी उजारो हो मंगिया भईनिया नाथवा कहेली सुलोचना हो जोड़ी के रावण से हाथवा कहेली सुलोचना हो जोड़ी के रावण से हाथवा कहेली सुलोचना हो जोड़ी के सुलोचना विलाप करता रही रावण के दरबार में घाट लागी कवना नैया मझधार बिना खेवैया रोवेली सुलोचना हो छूटल स्वामी जी के साथवा पहली सुलोचना हो जोड़ी के और से हाथवा पहली सुलोचना जोड़ी के और से हाथवा रोज सुलोचना हो जोड़ी के रावण जब सुलोचना के बात सुनलस तो बुझाई ओकर जिंदगी में अब कुछ हो बाना लेकिन फिर भी धैर्य धारण करके मन में संतोष करके सुकन सुलोचना से कहल जे सुलोचना तदप धीर धरि कहत प्रबोधा कहु सो मोह समान जग जोधा कहल जे सुलोचना चिंता मत करो तू शोक त्याग दो अब हम लड़ाई करो आज ले हमें कुलवीर के भरोसा रहनी है लेकिन अब हम जान गनी जे कितना वीर रहले हैं सब लोग बानर भालू के हाथ से मरा गेले तो हमरा बुझा गेल जे कैसन कैसन वीर अब हम लड़ाई करब अपना मुदई के माथ काट के लेके तोहरा चरण में डाल दे खत्म बड़ा सा लेकिन सुलोचना के बोध नहीं खे हो ऐसे जानत रहली जे जले सब लोग के खत्म ना करे हैं तले मने है ना सबके पतन कर दे ऐसा जिद्दी ससुर वाले जेब का कहे कैसा ससुर भाई ओसने ससुर कहली जे हे रावण महाराज हे पिताजी यदि रौरा बात के हम जवाब देही तबो हमार नरक हो जाई ऐसे हम रौरा सब कुछ कहत चाहत नहीं की रौरा जौन मन करे तौन करी अपना सास मंदोदरी के गईली तो उनकर सास समझाओ तरी हे सुलोचना हे बहू जब तुहार स्वामी नहीं खन तो तहरा दुनिया में केहू नहीं खे तू अपना स्वामी के साथ में जड़ के सती हो जा यही में तोहर भलाई लौकता बाकी दूसरा कुछ में भलाई लौकत नहीं ऐसे जे हम जानत नहीं जे रावण महाराज तब तक ले ना मने हैं जब तक ले कि पूरा दानव वंश के नाश ना हो जाए दुकान उजाड़ना ऐसे जे नारद बाबा हमारे के पहले ही बता गइल बड़े अरे सुन सुन बहुआ हो हमरो कल की बहू अरे नारद बाबा के कहलका अरे बाटे हमारा ध्यान तो एक दिन नाश हो जाई है अरे रावण के कुल खानदान एक दिन नाश हो जाई कहली कि अब पुत्री परिहर सब शोका पति संग बेग साथ परलोका कहली जी अपना स्वामी के साथ तू परलोक के गमन करो हमार इच्छा हमार मन हमार राय इहे बा तोहर स्वामी के माथ ओए जब भगवान के दल में बा रामा दल में बा तो तू जा ए बरा एमे लाज वाली कोनो बात नहीं है ऐसे जो वही में भगवान जो श्री रामचंद्र हमें वो एक नारी व्रती हमें लक्ष्मण की महिमा तू सुनिए लेलू अंगद हमरा लड़का के समान बाणन विभीषण तहर ससुर वही में बढ़ले बड़े
हनुमान हवे तो ब्रह्मचारी हवे जा ए बर लाज तोहरा कौना बात के बा सुलोचना भगवान के दल में पहुंचे तारी तो बानर भालू लोग के ई बुझाई जब लड़ाई हमनी के करे के ना पड़ी मेघनाथ कमरैला से रावण के बुझाता जे ज्ञान हो गइल बावे सीता जी के पालकी में चढ़ा के भेजत आवे तो सब लोग आनंद में विभोर बा लेकिन जब सुलोचना भगवान का दल में उतर तरी हाथ जोड़ ले तब विभीषण जी जान गए जे के हवे भगवान से बानर लोग से सबसे बतौले जे रावण के पतो है रावण के पतो है मेघनाथ के औरत सुलोचना है सुलोचना भगवान से कहत का बाड़ी कि अरे जोरतानी दो सोनो अंगुरिया जे में ना बा मुनरिया ए माली तह के दुगुन में कहे के बा कि अरे जोरतानी दो सोनो अंगुरिया जे में ना बा मुनरिया ए माली जोरतानी दो सोनो जोरतानी दो सोनो अंगुरिया जे में ना बा मुनरिया ए माली आदरणीय हमारे चंदन भैया रामायण का प्रसंग गौला पर हमने के पुरस्कार देता नहीं मतलब एकर माने ये बा जे प्रसंग का बढ़ावा दे रहल बनी जे प्रसंग भी कोनो चीज हवे प्रसंग सुने का चाहिए महिमा महान राउर श्री रघुवीर जी महिमा महान राउर श्री रघुवीर जी कि हे भगवान राउर महिमा महान बा रउरा दया के निधान है हमरा स्वामी के सिर हमरा के चाही हम यही खतियाल बनी दया के निधान दी बलमुआ के सिर दी दया के निधान दी बलमुआ के सिर दी अरे सती हो खब जार के शरीरिया सती हो खबजार के शरीरिया करी ले जी हजूरिया ए मालिक सती हो खबजार सती हो खबजार के शरीरिया मुनरिया ए मालिक सब लोग आश्चर्य में पड़ गई जे दादाई राक्षसन का कुल खानदान के हवे राक्षस के मेहरारू हो यदि मुड़ी दे दी जा हाथ कर लगे बढ़ले बा जोड़ के फिर तैयार करी तो एगो तो कितना मेहनत से मराइल मेघनाथ अब की जिंदा हो जाई तो फिर मारे में बहुत प्रयास करे के पड़ी तो सब लोग का कहता कि हवे माया भी घराना के अरे का विश्वास ए जनाना सुलोचना कह लीजिए और सब महिमा ई भुजा लिख के बता दिले बा हमके सिर चाहिए बानर भालू लोग कहल विभीषण जी कहले अंगद जामवंत कहल लोग यदि भुजा लिख के बता दी तो मुड़ी भी ये सभा में हंस सकता है मुड़ी के बोलो यदि हंस दी तो हमनी के मानव जी बात सत्य बा तो हमनी के मानव जना सुलोचना अपना स्वामी के पुकार करे लगली कि हे स्वामी आज सभा के बीच में हंस के पतिव्रता के लाज राखो कतनो कहत रह गली लेकिन मुड़ी हंसत नहीं थे आखिरी में कहली यदि हम जानत रहती कि लड़ाई के मैदान में तोहर ई दशा होई तो हम अपना गांव से अपना पिताजी के तोहरा मदद करे खातिर बुलौले रहते मुड़ी ठठा के हंसल जेरे पगली कौना पिताजी के बात तू कर तरु जौना पिताजी के बात कर तरु वही पिताजी के कुल कैल हवे उनके ही काम कैल है जे हमार मुड़ी ए जाके पड़ल बा आ शरीर लड़ाई के मैदान में बा सब लोग आश्चर्य में हो गई सुलोचना के मुड़ी दियाई और मुड़ी लेके बाह लेके मेघनाथ के शरीर लेके
गंगा के तीर पर, समुद्र के तीर पर गईली है जाके हुई जे चंदन के चिता साज के सुलोचना बैठे तरी और हमें आग लगावे के ना पड़ल। ऐसा उनका अंदर पतिव्रता के सत रहे हाय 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 कि बाबू स्वतः हमें आग प्रकट हो गई। लेकिन गोस्वामी बाबा मानस में लिखले बनी कि देत अनल ज्वाला बढ़ी लपट गगन लगी धाय का हुन लखी जात देही सुरपुर पहुंची जाए। आग लगावल गल ऐसा लहर फुटल हो चिता में जे धरती आसमान एक हो गई। जरली की ना जरली केहू देखल ना स्वर्ग में पहुंच गई। बोलिए राजा रामचंद्र की जय। ऐसा हमारा देश में ऐसा ऐसा पतिव्रता सती नारी भइल बड़ी जेकरा सत के सोझा